सामळो प्यारे भाई सज्जनो, आजेरो जो ई कार्य छ, कार्यान कारण छ वामन लक्ष्मण राठोड। एना 14 दन वेगे, स्वर्गवासी वेगो। वा, वा। ओरे आत्मान तिरकाल शांती मळे सारू ओ सेवा भायान प्रार्थना करा। वरे वा। ओ जगदंबान वंदन करा। हा वा। ओ ईश्वर सिंह बापून वंदन करा की ये रे जो हमारो तारे सामो आत्मा आयो छ भगवान। वा, वा। एन तीन काळ शांती द करताणी तोन वंदन करू छू। वरे वा। अन चालू विषयन सुरुवात करू छू। विश्वनाथ महाराज को, दुखेरो डोंगर खरोखर छ। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोड विना तेव्हा माय बाप। वा, वा, वा। सोड विना बंधू पहाटची बहीण, सेजेची कामना दूर राहे। वरे वा। येरे सारू भगवान। वा। कोई तेन छडावो छेई। छेनी, छेनी। तारे बिना कोई वाली छेनी। हा बा। परंतु वंदन कराचा, चालू विषयन सुरुवात करा। अरे वा। अगं मारू आज हेरिया। हे, हा। दोन वंदन किदा कसे सारू? वा, वा, वा। तू हमने घराची पराची समान द्यायची। हा, वा। सोयरे बांधून तुझा संरक्षण करायची। करायची, हा। हमारे श्वासे श्वासे वसायची। शाबास। कारण दोन वंदन किदे। हा, वा, हा, वा। दुसरं वंदन केन करायचं? हा, वा रे। जड बुद्धी होत सुजाण, आवत जावत रक्ती। हा। रसी रक्ती पत्थर पर निशान। शाबास। हे परमेश्वरा, हा, हा। हमारो जो जीवन छ, शाबास। एक भाटा प्रमाण छ। हा, हा, कोनी काई? वा। चैतन्य बनारो तारो कर्तव्य छ, पुकार पाडेरो हमारो कर्तव्य छ। जरूर। कारण केर छ? काई? गणा बोलो, गणेरो नाम लेरो। बोल, बोल, बोल ना। हे हरी बोलो, गणेरो नाम लेरो। हरी बोलो, गणेरो नाम लेरो। परमेश्वरा, हा। तू निर्गुण निराकारी, तारो आकार लागेनी। वा, वा, वा। ऋषी, महर्षी, योगी, जोगी, भोगी। शाबास। ई तारो आकार लगाय पण ओन लागो कोनी। हा, कोनी लागो। कोनी काई? शाबास रे। दादा, हा बा। तारो कोई एक जो कळा छ। वा, वा, वा। अलग छ। हा। परंतु वंदन कराचा। जरूर। ना बोलो। परमेश्वरा, हा। जो हमारो ई पावणे व्यक्ती तारे सामू आयो छ। हा, वा, वा, वा। घण कठणेर बात छ। शाबास। कोनी काई? कहूँ तो माँ मरी जा, न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा। हा, वा, वा। हमार गती होईस परमेश्वरा। वा, वा, वा। करतानी, हा, वा। विनवणी करेचा। जरूर। भाई वा। संत केमेले बा। हा। परेच्या पलीकडे परमेश्वरा, तारो खार लागेनी। हा, लागेनी। कोनी काई? वा, वा, वा। ईश्वर सिंग बापू केलागो। काई? परा पश्यंती मध्यमा वैखरी। वा, वा। और अनुर्वाचा। हा। एवढी देवदास महाराज केलागो। जरूर। परा म्हणजे कानेन को। हा। हा। पश्यंती, मध्यमा आणि वैखरी। वा, वा। जो वाचा म्हणच। हा, असे तरीकाती परमेश्वरा। हा, हा। बंधन वो संत किदे, हम कोनी। कोनी, कोनी। हा, काय पामरासी थोरपणा। पायीची वाण पयी बरी. कोनी काई? वा। भगवान तार पगेर चप्पल जर वेगे। हा, वा। तो दादा, हा, ऋण फिटेवाळो छेनी। कोनी रे। कारण काय? हा। गणा बोलो। तुझ नाम केदर बापू। चला विषय प हमार मोहन राठोड ढोलकी वादक इंदूर समिती, हमार महाराजेन आई भेट 21 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ? हावनी। ई संसार जो संसार छ। हा, हा। ये संसारम घणो मनक्या बेजार वच। वा, वा, वा। परमेश्वरा, तारे नामेर आठवण वेनी। हा, हा। कोनी काई? वेनी। कारण एक भजनेम कच। काई? संसार मारो लपडा, देखो पाणी बुड बुड। आपणो। हा। वामन भिया चलेगो। फेर जन्मेम कना एक एक योनी कोटी कोटी फेरा, अवचित वारा लागे मानवाचा। वा, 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 वा। पण हा, संत हनु के। काई? काई केला? काई रे? एकी चोक 84 योनी भोगतानी मनक्या जन्मेम आवच। हा। पण को आवच? वा। आप झाडेम घाल दिए। हावनी। पशुम घाल दिए। हाव, घाल दिए। कोनी काई? वा, वा। किडा मुंगीम घाल दिए। हा, हा। ओडीच फरते फरते कना आया। शाबास। कोनी काई? हावनी। कारण केच? काई रे? संसार मायारो लपडा। काई के? हा। संसारेम हाव हाव। वा, वा, वा। वामन भिया हाव हाव किदो दिए। हावनी। कोनी काई? वा। ई कमाऊ, ऊ कमाऊ, नून लाव, मरचा लाव, तेल लाव, तमाकू लाव, एमज आयुष्य। हा। चलेगो। चलेगो, चलेगो। कोनी काई? वा। ई सोने सरीकी जिंदगी छे। शाबास। कारण संत केलाग। काई? काया सोने की, सोने की। हा, बार बार नहीं आने की। अब वामन भियारो शरीर दखावो कोनी आये ढेर। कोनी र। होटो आये। हा। येच घरेम आये। वा, वा, वा। कळेवाळो काई? कोनी। ऊ संतेन कळच, संतेन मळच। वा, वा, वा। आपणेन मळच पण आपणेन कळेनी। हावनी। कारण संत काई के, चुकल्या वर्म फेरा पडे. हा बा। फेरो घणो अवघड छ, करतानी संत केला। शाबास। अवघड का धारू, हा। म्हणून केला नमस्कारू। वा, वा, वा। कोनी काई? हावनी। असो दादा, हा। अवघड वाट छ। वा, वा, वा। आबालो आपण ज्ञानेश्वर कोनी को काई? हावनी। तो यमेर वाट छ। हा बा। ई घणी अवघड छ। जरूर। चढताना कष्ट होती रे नाना, चढताना। हा। कोनी काई? वा। कारण काय छ? काई? काका दादा मारो के। ए बोल, बोल। काका दादान मारो केणो, सेती परमेती वागणो। हा। येवनी ई सेन चुकाणो, काईतरी लार कीर्ती मेल जाणो। वा, वा, वा। उन संत केला, सुरत से कीर्त बड़ी, बिन पंखी उड़ जाए। शाबास। ऐसी लक्ष्मी दाता की तो तीन लोक में घूम जाए। हा, हा, बा। तो वामन भियार। वा, वा। जो कीर्ती छ। हावनी। दादा। हा। न बलाता आता आणू लागा म्हणजे कहा दुखेरो डोंगर छ। जरूर है। कोनी काई? हा। काळेरे झपाटेम पडवो। जरूर। कना लेगो आपणेन पतो मालम कोनी हुओ। कोनी, कोनी। काई दकाई जना आपण ज्ञानेश्वर बापू कोनी को काई? हावनी। काई के लागो? हा। आत्मा ज्योति नजर नहीं आती, नहीं जागत नहीं सोती, हा। ऐसी निर्मल मोती। वा, वा। कोनी काई? आज दादा वो निर्मल छ। वा, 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 वा। वो लेप छेचा। छेनी, कसरो छेनी। करन केर छ। काई? काका दादा मारो केर। इगो जीवन मळो छेन वाया मत घाला। हा बा। कोनी काई? वाया जर घालता तो व्यर्थ जावच। वा, वा, वा। यार कीर्ती कोनी रे। वा रे। दादा ये वामन भिया सारू शेष केले तळतळ कररे छ। खास माती येतो। सुखे दुखेम हाजर रेतो। कोनी काई? दादा, सुख दुखेम कधी साई वे जाव। हा, हा। कोनी काई? वा, वा, वा। ओ नामेर आपण आठवण करे जाय मंडपेरे माई। शाबास रे। खरं केर छ। काई? आना बोल मरी जाय। ए बोल, बोल। गुण प्रभु गाया, ओरे सारू दे आया। वाह भाई, वाह, वाह। अभिमान करे तेरे तारे। मळो करन दादा विचार करा। वा, वा, वा। संत केला, क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भवसिंधू। ई तरे सारू। वा, वा। आपणे परमेश्वर नामला। हा, ओरे सारू दे झिजावा। जरूर है। नित नेम संत संग करताणी। हा। जीवनेरो भंग मत करा। शाबास। म्हणजे के भजनेम कच। काई? चालू विषय पर रामदास अंबाजी चव्हाण, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष हिंगोली, खिल्लार उपसरपंच, इंदूर समिती 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। कारण केरी दादा, हा। ए वाया ना घाले सारू, एक भजनेम कच। हावनी। अडदा बडदा छोड दे रे, अडदा बडदा। आहा। ए छोड दे रे, तिरमाले रे रीवा, नी बोल सरा। बोल, बोल। ए बिना भाना रे रीवा, नी बोल सरा। अडदा बडदा छोड। काका दादाती। हा। भाई भेनेती। हावा, हावा। भगवान। वा, वा, वा। हा, एवढी लमाद। हाव नी। हा। मग कुछ। दादा, वा। सेती जर परम्याती व्याग्या। हा बरं। परम्याती रिया। हा, हा। कोनी काई? वा। दादा, हाव नी। वो नाम जगेम रच रे। जरूर। प्रेम से प्रीत भई। वा, वा। दिल के विचारों से। हाव नी। दिल का जो दिलदार है। शाबास। उसको यार बना ले। हा, हा। फिर क्या जरूरत है कबाबू। हाव नी। चालू विषय पर शंकर पवार, भानखेडा, ए बापूर भेनोई इंदूर समिती 11 रुपया, मुरली राठोड इंदूर समिती 21 रुपया, दत्तराव महाराज पाजर इंदूर समिती 11 रुपया, गोपाल नागोराव राठोड इंदूर समिती 11 रुपया, कुंडलिक मदन जाधव, वामन राठोड इंदूर जमाई इंदूर समिती 21 रुपया दे माय, धन्यवाद। रमेश फकीरा जाधव इंदूर समिती 21 रुपया, बंशी प्रताप जाधव इंदूर समिती 11 रुपया, श्यामराव रूपसिंग जाधव इंदूर समिती 11 रुपया, सर्जेराव रूपसिंग जाधव इंदूर समिती 21 रुपया दे माय, धन्यवाद। कलुबाई हरी राठोड, वामन राठोड इंदूर मोटियाडी इंदूर समिती 21 रुपया, रक्षंता भाऊराव राठोड, वामन राठोड इंदूर बेटी इंदूर समिती 11 रुपया दे माय, धन्यवाद। दयाराम फुलसिंग चव्हाण खिल्लार इंदूर समिती 21 रुपया, गजानन राठोड नागझरी इंदूर समिती सुद्धा 21 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। सेन धन्यवाद करूच बापू, म काई पिसा लोनी भेना। हा। करतानी इंदूर साम लोट जर तू मोत तरी बी पावन वेजाय म्हणून। तमारो नाम बी जाहीर वेजाय। हा। हमारो कसो छ? हा, हा। आपण नगदी लेले जान म्हणून कसं बदारी ते તમને भगवान दे, कत भगवान दे ते काम करे से मिळे। हा, ई दे, हा, भगवान। मळे। हा। हा, काम करणू लागत। हा, बरं, दाम मळच। वा, वा। हा, तू रोजाई जायचो तो दाम दिये। हा, बरे। तिकीट लागत। फुकट। लागे नी काय? फुकट काय बघा। बरोबर छ। हा। कारण काय छ? काही? अरे ना, अरे ना। अशी बाणी बोलो बापू, कोई ना कहे झूठ। हावनी। बेस आची जागे परिया। हा, कोई ना कहे उठ। कोनी कहे। हावनी। दादा ध्रुव बाळ। वा, वा, अशी जागा लेलो। हावनी। कोण उठ केवाळो कोई कोनी मळो। कोनी, असे कोनी। करता केच दादा। काई? अरे ना, मेरे ना। नागेती तो नागिन बुरी। वा, वा, वा। नागिन घाट जबले राव। हा, हा, हा। हो। नागिनेती अपनी नार बुरी तो देखत लहराव। शाबास। कोनी काई नाना? वा, वा, वा। ए विषयमा जर बछिया, हा, वा। तो जीवनेरो उद्धार वच। वा, वा। कारण केच। काई? दीपकना झेलो। जसो दीपकना झेलो पवनेरो वसो, हा। वामन भियान, वा, वा। वाळे झटके माई। हा, वा। और दादा देवलोक लागो रे। वा, वा, वा। अतरा केनताणी, हा, वा। मारो जो भजन छ, आताच पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय ईश्वर, जय रामराय।